नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश में अब पसीना छुड़ावे वाली गर्मी पड़ी। तेज धूप अभी भी दिन में गर्मी का एहसास करा रहल बा। 15 मार्च से मौसम में बड़ा बदलाव अइले क संभावना बा। हालांकि पहाड़न से आ रहल हवा की वजह से रात में हल्का ठंड अभी भी महसूस हो रहल बाटे। मौसम विभाग के अनुसार मार्च के अंत तक उत्तर प्रदेश के कई जिला में अधिकतम तापमान में वृद्धि हुई और गर्मी बढ़ जाई। अभी राजधानी लखनऊ में मौसम साफ बा। दिन में तेज धूप निकल रहल बाटे। जिला का तापमान बढ़ल बा। मौसम वैज्ञानिक के अनुसार ये पूरा हफ्ता लखनऊ में अधिकतम तापमान 30 से 33 डिग्री सेल्सियस के बीच रह सकेला। न्यूनतम तापमान 13 डिग्री से 16 डिग्री सेल्सियस के बीच रह सकेला। राजनगरी आगरा में भी जल्द ही गर्मी से पसीना छूटे वाला बा। 15 मार्च तक दिन का तापमान 32 डिग्री सेल्सियस से ऊपर जा सकेला। ऐसे में तेज धूप सतावे लगी। दिन और रात में गर्मी का एहसास हुई। मौसम विभाग का मानल जाओ तो अभी सुबह शाम हल्की बदली देखल जा रहल बा, लेकिन दोपहर साफ बा। यही कारण तेज धूप खिल रहल बा। आवे वाला दिन में आसमान पूरी तरीका से साफ हुई और सुबह से ही धूप निकली और तापमान में बढ़ोतरी हुई। मौसम विभाग के अनुसार 15 मार्च तक दिन का तापमान 32 डिग्री या फिर उससे अधिक हो सकेला, यानी कि शरीर के तापमान से करीब 2 डिग्री ज्यादा हुई। ऐसे में गर्मी का एहसास होखे लगी। रात का पारा भी बढ़ी और इस दौरान बारिश के आसार निके। उधर रविवार के अधिकतम तापमान सामान्य से 2 डिग्री कम होकर 30 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड कल गई। न्यूनतम तापमान 13 डिग्री के आसपास रिकॉर्ड भइल।